बोले बहुतर शहजादे की, सिद्ध श्री नखत बना की जय हो। तो बहुतर सिद्ध रा चौथी पीढ़ी रे माने नखत सिद्ध बना। वाह। और प्रगटिया नी बी टेम रे माने पहलो परचो। हाँ। दादी ने आंख्या री जोत दीनी। अरे, अरे। दूसरो परचो बोरड़ी रे माने केला निकली है। वाह। तीसरो परचो। हाँ। काकी री कड़िया री पीड़ मिटी। जय हो। चौथो परचो राईके री कन्या री पीड़ मिटाई। हाँ। पेट री बीमारी जीत दान मिलियो। दियो। पांचवों परचो कठे पीलासर गांव गंगानगर जिले में। हाँ। कई गड़ियाला गिरासर रा, कई सोलंखिया री ढाणी रा। जय हो। एक मियां कोर रो मगजी नौ गेलो तो एवड़ देर गियोड़ा। हाँ। गंगानगर जिले में पीलासर गांव में गाडे ले जार एवड़ रे उतारिये। हाँ। अब एवड़ाला बैठा हगळा। हाँ। मगजी दीप जी ने और मूल जी ने तीनों ने कह्यो, गोथलिया में आटो लियो पीलासर गांव। ए हे, बस बाजार बंद होती। कई पीलासर गांव में आटे रे वास्ते जावे, कई घटना हो जावे, कई केवे देखो। नहीं, घणी देर। हरे गांव रे पीलासर में दादा। अरे जात बिश्नोई। अरे बीरे पग में रे खायो पग में नाग दीनो। गांव पीलासर जात बिश्नोई रे। अरे पगड़े में लागो पद्म नाग जियो, ये पद्म खायो रे पछे कदम नहीं बेवेलो। सूझियो भुजा पसार जियो, भाव राखो रे ज्यारे फेरो सिद्ध सोलंकी। अरे वीरा पापी नुगरा ने दूरो जावे जियो। खमा रे खमा सोलंकी सिद्ध राम ने। पदम खायो पछे कदम नहीं देवेलो। अरे सूझियो भुजा पसार दियो। भाव राखेला ज्यारे भेलो सिद्ध सोलंकी। अरे कळजुग में रे कळाधारी दियो। खमा खमा रे नखत सिद्ध राव ने। सोलंकी सिद्ध महाराज की जय हो। गांव पीलासर जात बिश्नोई, पग में खायो पदम नाग। हाँ। पदम खायो पछे कदम नहीं बेवे, सूगियो भुजा पसार। अरे खावे पदम नहीं हिरके एक कदम। वाह। पिए पेणो हुरज री किण पड़िया बाद में नहीं हुए डॉक्टरों ही जीणो। जीणो। और खावे डूंगी जोगी बजाओ पूंगी। वाह। एड़ा एड़ा ये धरती रे मोने एरू है भयंकर। ए हे। अब पीलासर गांव रे मोने अठीने तो एवड़ाला जार गाडे एवड़ उतारिया। उतारिया। और अठीने जको गोतले लेर आटो लेर आवे पाछा एवड़ में। हाँ। अठीने लालो और कृष्णो दो भाई। हाँ। दो घरां बिचे एक ही छोरो। वाह। किसने रे कोई औलाद कोती नी, लाले रे एक ही लड़को, दोवां घरों रो जीव एके छोरे माथे धपा लियो। जय हो। खेत में पानी लगावतो। हाँ। पदम नाग पावड़े में झलियोड़ो। अरे, अरे। रीसां बळियोड़ो पग में पड़ियो और पग माथे पड़ता ही खा गयो। ए, छोरो तो बेहोश। खाले रे खने अंग्रेजी रो आठो बना दियो। वाह। प्राण जी हिचकी नहीं चढ़े। हाँ। तो वो खत्म हो जावतो। अरे। हिचकी चढ़ियोड़ो प्राण रह गयो, अचक अचक 2 मिनटां मिनट हिचकी आवे। आवे, आवे। अब आड़ोसी पाड़ोसी भेळा होया। होया। और उठायो बिलाड़ी में घाल और घरे ले जावे के घरों ने भोळाओ तो खरी, आने भग आजी। ए हे ओळबो आजो आपां ने। पहली ओळबे ने को हमजता नी, पहली हामले रो उपकार ने दौड़ता। अरे, अरे। आजकल तो भाइयों एक्सीडेंट होयोड़ा घणा ही पड़िया रोड माथे, कोई हेलो कर पूछे ही कोनी के फंस जा। हाँ, हम को देखे। हामलो तो फंसियो जणे तो अठे पड़ियो है। अरे। पण भाई भलाई कम है। ए हे पर उपकार। क्यां कोई भाई पैसा दे दे तो नट जावे, जणे देवण आळो काठो है। आहा। कई रा लिया है तो दे दिया भाइयों। अरे। जणे ए बळद र ऊंट र ए बिणे नी, हामो घाटी चढ़े, 50-50 बोरी खरली घातुड़ी है, जातू भेळे पड़े। अल्लो, अल्लो। पास बगली हरकी जगह नी के, बीगड़ी तू मोंगण आयो जगड़ी थी, यूं फुटड़ो तो कोई। हाँ। मैं तने नटियो कोनी, हमें कोरो काठो काठो होणो, नटे क्या बे? हाँ। बे उतरी। ए हे नहीं बे, जणे लारूं लाठी री ठोके के बे, बे। हाँ, ए उतरी भाया, बे। हाँ। हाँ। आगूतर लेणा देणा है, कई रा भाया नटिया मत ना, जे नटिया जकां री हालत देख लिया। वाह। और कोई मांगण गया सो मर गया। हाँ। मर गया मांगणहार। हार। मांगण जाओ जको मर जावे। ये एकदम। राजी खुशी जको कुण मांगण जावे रे? हाँ, हाँ। और ही देखे जको कोई मांगते देखी कोनी। जय हो। पण मैं हूँ पहली बो मरे जको नट जावे। ए हे, होता पण नहीं पाछा दे जणे नटणो पड़े भाई, मरणो मरे तो मरे। हाँ। अब हाँ। बिश्नोई भेळा होयोड़ा। हाँ। कई आड़ोसी पाड़ोसी खेतां वाळा ही भेळा होया। होया। और हिचकी डूबोड़े ने घरे ले जावे, मगजी, दीप जी और मूल जी तीन जणा हामो मिल जावे। मिले। उण जागा कई केवे, सनानी री दशा रे देखी बीरा, अरे दया करी दीप जी। अरे बीरा पग मेरे एरू लगो बारी बारी जी। सनानी री दशा देखी दया आई दीप जी। अरे पगड़े में एरू लगो बारी दियो, गोगे जी री मेड़ी में ले जाओ बीरा जी। बावरा चेला जोड़े भेरो सिद्ध सोलंकी। ए पापी नुगरा रो दूरो जावेलो जी। घणी घणी खमा सोलंकी सिद्ध राव ने रे। बोले सिद्ध सोलंकी महाराज की जय हो। सनानी री दशा देखी। हाँ। दया करी दीप जी। जय हो, दया भाव राखणो जी। अरे प्रेम और भाव। अरे। दया आगी के ईरे पग में कोई एरू भेंकर खायो भाई। जहरीलो जानवर। हाँ, पग हुजियोड़ो है। हाँ। और मुंजा फूटोड़ा है। अरे। थे ईरे गोगे जी री मेड़ी में ले जाओ। हाँ। प्राण बची और दुख पावे। पावे। केयो भाई गोगो जी मेड़ी दौड़े। हाँ। टेम लागे। लागे। हिचकी है कोई भरोसो कोनी, बंदी हो जावे, पछे तोंती री इज्जत जावे। हाँ। मैं इरे घर रा कोनी भाई, मैं तो इने जागा माथे भळावने जावां। आड़ोसी पाड़ोसी, हाँ। हाँ, मने भी नहीं मतलब कोई भग आजे। आज। कहो गोगे जी मेड़ी में जाओ कोनी? के काई करां मेड़ी में जा? हाँ। गोगे जी दौड़ी। आज। मेड़ी हूँ आई। हाँ। बूढ़ा पो औस्था ढळगी। अरे, अरे। ना पहुंचे तो लाजो मर जावे। आज। के भाई मेड़ी में नहीं जाओ तो एक काम करां। के काई? हाँ। मैं तांती बांधां केरी। आज। के बबूता हिद री। जय हो। आतूणियों के आदमी के बबूता हिद। हाँ। पंजाब में के सिद्दी महाराज बबूतो। आज। जरकड़ा और जरक भाषा रो फर्क। हाँ। के सिद्दी महाराज बबूते री? के हाँ। अरे। हमें बूढ़ा हो गया। आज। इरी हिचकी है, भरोसो काई बंद होगी, जणे तांती बांधता ही। हाँ। माने घेरे भोळावण दो। दो। खेयो तांती बांधां। हाँ। तांती मारी, बांधण आळा मैं, थोरो खर्चो काई लागी बताओ। अरे, अरे। खेयो तांती बांध दियो, वो तैयार नहीं हुए जणे। ए हे, वो तो बच जाई, इरा प्राण बच जाई। खेयो नहीं बचियो तो मूल जी के बरसों वाला परमट, ए, जको रो नौ पेरी वाला बंस नी जका बिने परमट मिले। ए हे, ई धोरे लारे बैठा है, ओड़ लेवड़ा आ गया। हाँ, यां रो राशन कोई अजी कार्ड बणियोड़ो कोनी। आज। और तैयार हो जावे जण तो ठीक है, नहीं जणे बांस लेर आ जाए, लटकाया जो आइंदे फिर तांती को बांधे नहीं। अरे, अरे। अब दीप जी। आज। मगजी ने कहे, थारे आ चूंदड़ी बांधड़ी है। ए हे, चूंदड़ी सौंपो। मूल जी ने कहे, तुम अठे गांव में बरता रहना हो तो नहीं, हमें आना होगा नहीं। के बरता रे बठे जाओ तो अठे को आवे नहीं। क्या बंदूकां दो दो नली घातुड़ी है, कारतूस बारे बारे चढ़े। ए हे, भो पराई है, भो घणो है। हाँ, एक ही अपन तो घणो, 11 तो पेला ही रही। आज। कोई फिर नहीं, मतलब 2 दिन बिखेरा तोड़ने आया हाँ। हाँ, टाइम पास कर। अपन अठे भोपाई करन थोड़ी आया और भाई। अरे, अरे। जिके में तांती बांधां कारी मोली नहीं, कोई हूत नहीं। हाँ। के ये चूंदड़ी में सब भरता है। अरे। दीप जी काई केवे मगजी ने? काई केवे? मेरी फाड़। के हाव नुई चूंदड़ी क्यों चोते करो, ओ बचे कोनी। अरे जोधपुर जाओ जण भर लिया पावटा सी रोड में सब बड़ी दुकान खड़ी है। अरे। अरे चूंदड़ी री लीरी फाड़ा तांती बांधां नावरी। अरे वीरा दादे रे बबूता सिद रे नाम री दिया। फाड़ो तांती बांधां सनानी रे। हीरा भार उतारी दियो। हमारे हमारे सोलंकी सिद्ध रावले रे। बोले नखर सिद्ध मना की। जय हो। उण जगह के कांई केवे? चूंदड़ी री लीली फाड़ो, तांती बांधो सनानी रे। अरे। दादे भगवता सिद्ध रे नाम री। ईरा प्राण बच जाई। अरे, कदाच जे ईरा प्राण बच जावे, हाँ। तो 4 महीना एवड़ां रो गुजर हो जावे। हो जावे, आपणी जाण पहचान हो जावे। अरे, मर जावां मांगां नहीं तने अपणे रे काजा, परमार्थ रे कारणे मांगतां ने आवे नहीं लाजा। ए दादा, हाँ। ई सेनानी री जान बचा दिया। हाँ। थारे नांव री तांती बांधां। मगजी के चूंदड़ी रो क्यों चोते करावो रे बेटी? के ओ आयो बच जी नी जणे चूंदड़ी नुई बंधाई, बेटी रा बाप कौन होच करे? हाँ। हात गांठों दे चूंदड़ी लीरी फाड़ तांती बांधे है। बांधे, बांधे। दादे भगवता सिद्ध रो नाम लेवे के दादा। हाँ। मर जावां पराई भूमि में आया हां। अरे, अरे। थारे नाम माथे फिरां। हाँ। अगर जे ई जीतदान दे दो, हाँ। तो मोरी जान हो जावे। हाँ। और 4 महीना एवड़ियों रा कई होरा दिन गुजर जावे, गिंठी रे नलके हो गए। अरे। गांव में कुसमो है। हाँ। तो वी जगह। अरे, अरे। सेनानी री दशा देखी, दया करी दीप जी। वाह। दादे भगवता सिद्ध रो नाम लेर तांती बांधो रे बीरा, चूंदड़ी री लीरी फाड़ी। हाँ, हात गांठ दे। हाँ, तांती बांधर दादे रो नाम लियो दादा। ओहो। दासोड़ी रे बाणी री जान बचाई, बो कांई काके रो बेटो भाई लागतो थारे। हाँ। और आज, आज ई सेनानी री जान बचाओ तो आप भेळा है। हे, हे। बी जगह एवड़ा रा तांती बांधे। हे, हे, निर्भय होवे। और विष्णु पूछे रे भाई। हाँ। ओ लीरो बांधो हो, पण ई हो ही कांई? ईरा प्राण बच जाई। के यो नहीं बचिया तो? हाँ। के ओ दिनू के लटकाया जको भेळे आइंदे कठे तांती को बांधण। वाह। और जे तैयार हो गयो तो? 4 महीना एवड़ सरे कूद कूद। के यो 4 महीना जे थारे अठे कोई एवड़ा ने चरने कमी कोनी। फाटक में ही को देवां नी। और थे केवो नी जिका मैं पौंडा भरने तैयार हूँ। वाह। केयो पछे होच मातो। हाँ। तांती बांधर बे रवाने होया। होया, होया। और सेनानी पहुंचे घिरे। हाँ। 25 बर रो मोटियार। अरे। अब घिरे ले जा। हाँ। आंगणे रे माने होण दियो। जय हो। और भैरा 11 बजे ताई तो हिचके खाए। खाए। 11 बजे बाद में हिचकी बंद होगी। होगी। अठीने घर रा परिवार रा हकला भेळा वेड़ा रुखाळे। आज। और अठीने हाँ। एवड़ाला एवड़ में जावे, दूजोड़ा एवड़ाला पूछे, इतो मोड़ो कर आया बेटी रा बापा, अंधारो घात। ए हे। कोई दुकान चक्की खुली को होती नी। बाजार बंद हो गयो भाई। के वो खुली होती चक्की न दुकान न हगड़ो सामान ही ले लियो, आटो ही ले लियो। अरे। और बाजार ही बंद हो गयो। हाँ। पण एक दुकान खुलती करी है। जय हो। किसी के भरोसा वाली। वाह। क्या? हाँ। के तांती बांधने में टेम लाग गई। माने एक सेनानी रे कोई एरू भयंकर खायो। माने बे भी हो के मोड़ो करियो जड़े तांती बांध रबड़ी। हाँ, और जहरीलो कोई जिनावर, हाँ। मगजी के कोई खादो तो पलडो भाई जट्टाड़ो है। जय हो। अब एवड़ा के जने काई करां? हाँ, नगद बनाने याद करो। अब भगतां हंगट तो विष्णु घर में। हे, हे। करण लागी एवड़ा जी ने। ये हे, दुख लागी। केयो आज गोथली में आटो है के मेल दो। हाँ। दादे रे नाव री इग्यारस कर लो। कर लो भूख हड़ताल। एक टाइम जीमे जिको तो एकत। हाँ। और नहीं जीमे निर्णो रहे जिकी इग्यारस। हाँ, मैं तो इग्यारस कर लिया, जण बारस देखा कोनी। तो भगतां एक कोई गांव में लुगाई नी, हाँ। मोटियार ने याद करती, तंग करती, रोजी ने रखे, 12 महीना में निर्जला इग्यारस एक आवे मन जोगा। बेटी रा बापा एक इग्यारस तो करिया करो, या काई रोटियां ने ठाव हो जाओ। एक इग्यारस राख तो काई खर्चो लागे। हाँ। वो के हाथा जोड़ी रो काम है, मैं हूँ भूखो रहीजे कोनी। हूँ तो इग्यारस करूँ, जण बारस देखूँ कोनी, बस देख ले हिसाब किताब। केयो थे धिंगाणे रखा दी इग्यारस। अल्लाह ऊबा करी। केयो थार जचगी तो राख लो। हाँ, राख लो, राख लो। केयो आंबा र केला र सेवां र घणे ही पड़ी, थे खावणो जितो खा लिया। केयो भाई ये फल फूल कोई दिन थोड़ी निकले बेटी री बाप। हाँ, रोटियां पांच जीमूं। हाँ, धन तो पांच रोटियां दबीज। हाँ। ना, ना के, और ही घणे ठंडाई, धंडाई। जय हो, सिकंदी। हाँ। धिंगाणे ही तूंड रखा दी। अल्लो, अल्लो, ऊबा करी, इग्यारस रखा दी। अब धणी पहुंच ग्यारस कर ली। आज। लुगाई विचार करियो, टींगरां ने रोटी कर दां। जय हो। अपण तो ग्यारस है। आज। क्या कर दे टींगरां ने? हाँ। अब लुगाई रोटी बणावे। बणावे, बणावे, हामो बैठो बैठो देखे, मिनकों देखे दिया। चूल्हे रे कने जार गोडा कर। हाँ। पादरा बैठ गयो। बैठ गयो के रोटी बणावे। लुगाई ने कहे, तू पोती, हूँ खातो, ओहो। कोई दिन होतो है। लारला अणेसा गावे, घोड़ा करे। कयो। आगा रिया रोटी हूँ चूल्हे हूँ, गोडा पर देऊला अबार। घणा दिन बेटी रा बापों, वर्ष बीत गया कोई। हाँ। अजी तो दोपहरो आयो है। अरे, अरे, इयां काई, अणेसा गाओ। हाँ, चींपियो हांपियो के मन जोगा अन में सुरत गई परी, ग्यारस खोटी होगी। अगरो। उठ गयो। हलो। बारे आयो। हाँ, हाँ। गांव में कोई रोळो हुणियो। हलो। हथाई वालों ने पूछ्यो रे के ओ रोळो कठे हुए रे? ओ रोळो कारो हुए रे भाई? के वो ग्यारसी होतो नी। हलो। नाम ही ग्यारसी होतो बीरो। हाँ। वो ग्यारसी चल गयो। हलो, 100 वर्ष कर गयो बीरो, शरीर शांत हो गयो, ग्यारस करी तणे। अब घरे दौड़ गयो के एक ग्यारसियो पहले बास में मर गयो है। एक ग्यारसियो गेबरो देख ले, हुआ अकता तो घाल दे रोटी नहीं, मैं तो ए, ए, ए किया। और मने जिमा दे ठीक रही, नहीं जने घड़ीक ने एक तो कूके, तू भेळे कूक। जय हो। तो भगतां, आज ग्यारस निर्णय रेवण वाली। हाँ। एवड़ा के आज दादे री ग्यारस कर लो, कई नखत बना ने याद करे, कई दादे ने ओळबा दे। देवे। अरे थारे रे भरोसे तांती रे बांधां, थारे भरोसे तांती बांधी, तांती लजिया राखे, मारा तांती लजिया राखे रे, दादो भभूतासी आवेला, ओ मारो रमतो पड़की आवे, दादो भभूतासी आवेला। अरे आधी रेण री करी कल्पना, आधी रेण री करी कल्पना, ए तो सुरगां में सुता उठ जावे ओ, सुरगां में सुता उठ जावे रे बना, भगतां री भीड़ कद आवेला, गाम पीलासर जावे ओ, तांती री लाज रखावेला, सिनानी री जान बचावे ओ, मारो रमतो छोड़ की आवेला बना, ए मेले री मन भावे ओ, रमतो छोड़ की आवे ओ। बना परगट परचो दियो दादी ने, तां नैणां री जोत खोलाई वो। नैणां री रे राम। अरे नैणां में जोत खोलाई रे, म्हारो रमतो ढोलकी सिद्ध आवे। बोले धुणे रे श्याम की जय हो। अब आधी रात री कल्पना करे। ये है नखत बना ने याद करे। ए दादा, थारे भरोसे तांती बांध दी। और तांती री लाज आपने राखणी है। हाँ, राखो तो आ वेळा है। अरे। दादो कांई ठा पहुंचे कि ना पहुंचे, नखत बना ने याद करो। हाँ। पड़पोता ने। हाँ। दादे रा पड़पोता नखत बना, दादी ने आंख्यां री जोत दीनी, बे तो थारे घर रा होता। अरे, अरे। और दासोड़ी रो बाणिये ने दादे परचो दियो, बो कांई काके रो बेटो भाई होतो। हाँ। और दादी ने आंख्यां दीनी तो थारे घर रा होता। वाह। बिना खोटों काढे जेड़ा करो न जाओ कठे? हाँ, किसी और केने करो। हाँ, ये गंगानगर जिले रे मांयने। हाँ। ई पीलासर गांव रे मांयने दो घरां में एक ही टींगर होतो। हाँ, ईरी जान बचाओ। अरे, ईरे आंख्यां में प्रकाश करोला तो दादा दुनिया थाने मानेला, धोक मारेला, प्रसाद करेला। ए हे चमत्कार ने नमस्कार। अरे, जान बचाओ तो आ बेला है, एवड़ा आधी रात ताई कल्पना करी। ए, याद करिया। और बाद रे मांयने कह्यो रे भाई, आडा टेडा हो जाओ। की नींदड़ी ले लो, हूँ जोड़ने रे काम पड़ सके। हाँ, यो टोरना पड़ जाए तो बड़े झोकड़े खाओ। हाँ। अठीने। अरे। 3 बजे री टेम। हाँ। 3 बजे हूँ 4:30 बजे ताई रो 1.5 घंटे रो सुभ रो मोरतियो आया करे। अरे, अरे। इमरत रो डुगड़ियो आया करे। आवे, आवे। शुभ मुहूर्त आयो नी बी टेम रे मांयने। आज। सुरगा में सुता उठिया नखत बना। हाँ। भगतां री भीड़ चढ़ जावे। जावे। आधी रात री कल्पना सुण। हाँ। दादे हुक्म दियो नखत दौड़। हे, हे। पीलासर गांव जावे। हाँ। एवड़ ने देख। हाँ। और घोड़े ने एवड़ रे कने बांधे। हे, हे। के निर्भय होर हूता है, बैठो पंडार हुए ज्यां। हाँ, निर्भय री नींद। हाँ, ए गांव में गिंडक छाती छाती होना है, जे भेड़ां लेर बुआ जावे तो कुण मना करे? जय हो। पण तू ई भाई एवड़ी ध्यान राखी घोड़ा। हाँ। हूँ गांव में घूमी आऊँ। ओह। ज्यां पैदल बढ़िया रामदेव जी रे पुगड़ में। वाह। सुगना मिलावने। जय हो। ज्यां नखत बना पीलासर गांव में पैदल बड़े। बड़े है, जाओ। चांदणो प्रकाश देख कर खिड़क खोली, मों गायों बाखळ में बैठी। हाँ। ऐसो प्रतिबिंब पड़ियो जिके रो बिजली रो पड़को पड़े नी, ज्यां गावड़े चमक र हरड़ दने ऊभे होगी। आस। अरे अबीर बाजियो नी है चंदन होयो। हाँ। के काका बाबा रा भाई बैठा आंगणे में। ए हे। कई झोकड़े खावता भीतरे हाय रे। ए हे, नींद लेव तो। हाँ, पड़को पड़ियो और हगळा री नींद उड़ी रे, कह्यो रे, कुंवारा चानस होवे है। हाँ। कई जणा कह्यो, ओ ब्रह्म राक्षस बिणी। अल्लाह। अरे हगळा रे चटिये पड़ेला, हंपियोड़ा रह्या। कुर्सी राख्या। हवा बड़गी में गैस भरीज गयो। हाँ। और ओ हूजीड़ो है नी। हाँ। उठी, उठते ही चटिये पड़ी। हाँ। मोटियार तो दौड़ जान बचाओ, थारी बूढ़ियार तो गिरी जे। जय हो, ले में हो तो। कई डबल आंख्या वाला बैठा। हाँ, चश्मा लगाया। अब लालो और कृष्णो दो भाई बारे जीव झगड़ा लागोड़ा था, बे बारे आवे है। आवे। नखत बना ने कांई पूछे, कांई केवे। यही झंझट। अरे लालो सनारी सिद्ध ने बात पूछे। अरे बीरा किसो रे गाम कांई नाम दियो, कांई कारण ये आयो आधी रैन रो। ए साचो बता दे थारो गाम दियो। लालो सनानी रे हे बात रे पूछे, अरे बीरा किसो रे गाम कांई नाम दियो, अरे कांई कारण। धोळी धोळी रे ध्वजा लहराय रयो, धोळी धोळी रे ध्वजा लहराय रयो, धोरां में धाम चिताय रयो, धोरां में जोत जगाय रयो। ओ म्हारो कान कंवर अवतारी, ओ म्हारो सोळे की तपधारी, म्हारे भगतां रे कारण कान घरां अवतार लियो। धोळी धोळी रे ध्वजा लहराय रयो, धोरां में जोत जगाय रयो। ओ म्हारो सोळे की तपधारी, म्हारो कान कंवर अवतारी, भगतां रे कारण कान घरां अवतार लियो। हाँ, आ पीलासर रे परचे री रिकॉर्डिंग कुसू गांव री है, ग्वार री, और फोकसिंह दादे री धाम री, आ रिकॉर्डिंग भाइयों गुरु कृपा साउंड में मिलेली। रिकॉर्डिंग करता ताराचंद जी सोनी, गायक कलाकार सीताराम जी पंचारिया, ऑर्गन माथे भाग दियो है बलदेव जी राणा रासीसर वाळा, और ए झींझा में साथ दे भाई सोहन जी पंचारिया, और ढोलक में साथ दे भगवान जी पंचारिया, और ए झींझा में होंकारा में दे भाई साथ भैर जी देशनोक आळा। और ए भाग लेवे और गायक कलाकार रामदयाल जी भाई लोहार, ए कुछ वाळा है, अच्छो गावे। अरे कोई भाई जागण जमो दरार ठा करिया। भाव राखेला ज्यारे रे, जय मारो सुणे की। अरे पापी मुजरा सिंदूर जावे दियो। मारे खमारे नकत सिजरावे रे। बोले सोलंगी सिद्ध महाराज की। जय हो। उण जगह के आई के। लालो सेनानी बातां पूछे, किसो गांव, कांई नाम, कांई कारण आधी रात रो फिरे बीरा। जय हो। साचो बता थारो गांव। हाँ। नखत बना के आथूणी आदमी हवदणो गांव को बतावे नी। वाह। पण आज भाई बतावणो पड़ी मने। पड़ी, भगतां री बार में आवड़ा। अरे गांव चरनालो जात रो सोलंकी नखतू नाम है। अरे, अरे। और परोपकार परमार्थ रे कारणे भाया फिरतो फिरूं गायों री नासेट में। ए हे, गायां गमगी जोतो फिरूं। एवड़ गायों लेर आयोड़ो, मारे कुसुम होय बठे। वाह। और गांव रे किनारे गायों और एवड़ लेर आयोड़ो भाया। अरे। गावड़े फंटके जोतो फिरूं, थारी बाखळ में गायों बैठी देखर जोवण ने आ गयो। हाँ। और थारे अठे आंगणे में कोरो चांदणो जगे रे। ए हे। बोलालो कोनी, चांदणो दिसे। हाँ। किसनो कहे भाई, आज तू गायां रो नासेटू है। हाँ। मारे एक लाले रे एक ही छोरो तो दो घरां में। हाँ। और बीने कोई जहरीलो जिनावर खा गयो। हाँ। 11 बजे ताई खत्म हिचके खाए और पछे बाद में हिचकी बंद होगी। होगी। नखत बना के भाई थां देखियो। हाँ। के मत को देखियो तो। जय हो। एवड़ा के। हाँ। नखत बना के एवड़ा देखियो, के एवड़ा कठे देखता। हाँ। तो एवड़ा ही कूड़ा, थे ही कूड़ा। ए हे, झूठा। का तो खायो जिको देखियो और का खावण वालो देखियो। हाँ। कहो भाई एवड़ा बताए, मने तो कहीं और हणे ज्यों लागतो। हाँ। कहो एरू खायोड़ो नी जणे ई रियो हास कुपाली में चढ़ियोड़ो है। हाँ। थे इने चंचेड़ो। ए। जको ओ भी होश में है। हाँ। होश आजी और चेतो होजी। होजी। बे लालो और किसनो के भाई, नहीं जणे बिजोर कपड़ो माथे ऊपर राखो, जको फरको पड़ जी जणे जाण लिया कुपाली में हास है। है। और नहीं हुके नी कपड़ो जिते जाण लिया के खत्म है। हास। के भाई, और तो मोने ठा कोनी, तू नासेटू है, मैं कांई करां थारो। हाँ। तू मोने विधियां तो बतावे। बतावे। पण मैं विधि हमें कांई करां। हाँ। तू यां कर। हाँ। के कोई दूसरे रे घरे हेलो करना, बठे जार कहीं चाय रोटी कर लो। हाँ। नखत बना के भाई गांव में गुमी होयड़ी है। हाँ। और हूँ पछे चाय रोटी करूँ। हाँ। आधी रात रो कहीं ने हेलो करो। ए हे। बा बींदणी उठी, रोटी करी, चाय बनाई। हाँ। वो टींगर कूकी जणे बींदणी किड़किड़े बाट। बाट ही, कठूं आयो आधी रात रा भाई। के मरण जोगा, रात पड़ण दे न कोई दिन पड़ण दे। नखत बना कांई केवे रे, मोचो रे बिछाणा रे बीरा मारा, कुछ नहीं मांगू। अरे मैं तो अन्न रे पाणी रे नहीं जीमां जी ओ। अरे मोचो बिछाणा बीरा कुछ नहीं मांगू। अरे अन्न रे पाणी रे नहीं जीमां जी ओ। अरे प्रेम री हथाई बीरा दोय घड़ी कर लो। अरे अमर रेवेली जुग में बात जी ओ। भाव राखेला जरे भेव सोलंकी। दुख री बात दियो। कांई कारण बीरा अंगणिये में बैठा, अरे कांई करी सुतोड़े गाठ दियो। अळगा बैठा सीधा भुजा रे पसारी, ए धरियो सिराणे ऊपर हाथ दियो। बावरा खेला जाणे केड़ो चीज सोले की, पापी नुगरा से दूर जावे दियो। हमारे हमारे नकद सिलावे रे। बोले सोलंकी सिद्ध महाराज की जय हो। लालो सैनाणी बातां पूछे। हाँ। नखत बना के भाई उपकार करने रे वास्ते आयो हूँ। अरे, अरे। उपकार कांई हुवे, परमार्थ कांई हुवे? हाँ। के कई ने सरप बांधी पर बिच्छू सोए गोई रा खायोड़ो हुवे। ए हे, झाड़ो देर तैयार कर दूं। ईरो झाड़ो देर तैयार करूं, नहीं झाड़े तैयार हुवे तो डंक चूस जहर काढ दूं। वाह। आने रे पैसे लूं कोनी, फ्री काम हुवे जण पछे उपकार हुवे कांई हुवे? पर उपकार ही हुवे। के मारे ही भतीजे ने कोई ऊंट तो खायो कोनी, खायो तो कोई जहरीलो जिनावर ही जे। अरे, अरे। जे उपकार करे जण तो हाले कोनी। हाँ। के भाई मारे तो कोई दो घड़ी गुरबत करनी है। अरे, अरे, हताई करनी। और थारे कोई ज्ञान री बात के दिन रात री होरी कटी। हाँ। दी जागा। अरे। नखत बना के अन्न पाणी जीमूं कोनी, माचो बिछाणो मांगूं कोनी, दो घड़ी प्रेम री हताई कर लां, अमर बातों रह जी। रह जी। आंगणे में जावे कर विचार सिद्ध आंगणिये पधारिया। हाँ, बूढ़िया हूँ करियो निवण प्रणाम। अरे, सुख दुख री पूछे है बात। अरे। कांई कारण आंगणे में बैठा हो, कांई भाई सुतोड़े हो जिके करी आपघात। हाँ। कांई फांसी फंदो खा लियो रे भाई। ये कांई बात हुई भाई? कई बैठा जिको कहो, लो, आ नुई चौनस भिड़े होगी। हाँ, इने कठूं लेर आयो रे लाला। धक्का देर काढो। हाँ। ओ, बलती में पूला टेकण भिड़े आ गयो। जय हो। कहो बाप जी। हाँ। इने कोई जहरीलो जनावर खादो के थां देखियो के म्हां तो को देखियो तो घर रा के। हाँ। घर रा कहो थां देखियो के एवड़ाला के। अरे, अरे। एवड़ालो देखियो कोई घर रो देखियो। हाँ। कई हिना नी बैठा जिको कहे रे मोरे कोई धोळा तावड़े हूँ आया। हाँ। जको मैं खन्ने बैठा हूँ। जय हो। के एरू खादोड़ो जण तो थे चंचेड़ो। हाँ। कई जणो कहो चंचेड़ूड़ा है। अरे। ज्यादा कोई राई मेरी करने की जरूरत कोनी, बैठो करे जणे तो इने कर बता। हाँ। के बैठो तो कर दूं, पण थे दूसरी जात ने हाथ को लगावण दो नी। ये हो बैठो ही करे जणे कूद कूद हाथ लगावे नी। के हाथ लगार बैठो करे जण तो भले तू इने हिरा थी बैठ जा। जय हो। तने मना थोड़ी है। हाथ। अळगा बैठा भुजा पसारी धरियो सिराणे हाथ। हाथ। उठ जा सेनानी गहरी नींद आई, कळपे थारा मायर बाप। बाप। ए आड़ोसी पाड़ोसी है नी जिका तो भाई समाधि दे ही नी जिती ताळ याद करी पछे भूलती ही। हाँ। ए माँ बाप थारा जलम जलम जोरी। ए हे, भूले जिती यार जी, जिती यार बार त्योहार आई, जिती यार जोरी। वाह। बैठो जा कहीं निर्भय और हुतो बैठो पनार हुई जा। अरे, अरे। हिरा जी हाथ देर बैठो करने की कोशिश करी, 11 बजे री हिचकी बंद होड़ी, शरीर में खून बंद हो गयो। हाँ। नाड़ा बंद होड़ी। हाँ। शरीर करड़ो पड़ियोड़ो। हाँ। हिरा जी हाथ देर बैठो करियो नी जणे आंगणे में ठड़ीजणो हरू हो गयो। अरे, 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 अरे। हाँ, एडियो तणो जावे ठड़ दिखावे जी। हाँ। कई मोटियार तो दौड़ गया। 11 दिया 33। कई भीतों चढ़ गया। वाह। कई बूढ़िया बैठा डबल ओछोड़ा जगह झपटा मारे। बूढ़िया के मारे चश्मो देवो रे, चश्मो देवो, तार दी चश्मो। क्या डबल ओछोड़ा हुए नी? हाँ, हाँ। कई चश्मा वाला। हाँ। दो आंख्या तो लागोड़ी है, पण चश्मो चेपिया बिना दिसे कोनी। अरे, अरे। मोटियार के बूढ़िया थारी गिरे है, मैं मोटियार तो दौड़ जान बचाऊं, बाकी ओ हमें उठी चटी पड़ी। हाँ। ब्रह्म राक्षस बण गयो है। अरे। तभी जागा। अरे, अरे। नखत बना के हूँ इने धक्का नी जणे हो के। हाँ। बूढ़िया के टग लागी नी, उठियो नी, उठी आई चटी पड़ेलो। हाँ सा। हवा पड़ गई, गैस भरीज गयो। हाँ। तभी जागा। हाँ। नखत बना के भाई हूँ हाथ है हिराचे, हूँ हिरकूं जणे हिरके, पहली तो कोई हिरक्यो नी। अरे, अरे। के भाई तू बैठो करो, मने थे भेळा और। आज। के तू ही भाई बैठो कर ले, हिरकावे जे कोई। हाँ। मोरे हिराचे हाथ देवां और ओ गुड्डी जहाज बैठ जाओ, मने लेर काई भरोसो। ए, मने तो डर लागे। नखत बना डंक लागोड़ो तो जठे हूँ चूस जेर काढ़। अरे। और कुपाली हूँ सांस गिरियो। वाह। और बळ घाल और बैठो करियो और चमचेड़ियो बी टाइम में होंकारो देवे, कई हेलो मारे, कई केवे। ये जान दे। हेलो करियो बना, होंकारो सामो भरियो। अरे सैनाणी री खुलगी नैणा रे वाली नींद। हेलो रे करियो रे होंकारो सामो भरियो। हाय खुलगी नैणा रे वाली नींद जियो। कितरी रे केवता उठिया नखत सिंह। अरे बीरा होया गियो पीळो परभात जियो। हे छोरा री बीरा राम राम मानी जो। अरे कयो रे सुनियो रे करजो माफ जियो। ये भाव राखे लाजो रे ढेलो मारो सुणगी। ओ सिद्ध पापी नुगरो ने दूरो जावे जी। घणी घणी खमा नखत सिद्ध रावले रे। बोले सिद्ध सोलंकी महाराज की जय हो। हेलो करियो, हंकारो भरियो और खुलगी नैणा री नींद। वाह! नींद खुलता ही नखत बना उठिया। अरे! इन्होंने कहो राम राम मानिया। हाँ। होरा रिया। रिया। और पहली बोल तो ज्यां ज्यां बोलण लागी, इने चंचेड़ता रहा, पदम ना खायोड़ो है। ये है नींद मत आउण देना इन्हें हमें। हाँ, हमके गैर फिरगी नी तो मैं हूँ यहाँ आंखें को खुले ले गए। वाह! हगळा राम राम तो भूल गया। हाँ। और एंगला गेडे हंपाड़े ते जाई गुदा देणा हरू गया। अरे, अरे। अब आज पदम खायर को बैठो यो नी, बो कह रे बेटियों बापा क्यों गुदा दो पारो कर दिए, मारे तो आगे मुंजा फुटोड़ा। हाँ। अरे चूंदड़ी स्याफाळो बैठो। हाँ। बो किने गयो, बो कुण होतो? अरे, अरे। कहो थारे काके किसने ने ठा, इने पूछ। हाँ, ओए ले रहे हो बारू। हाँ, किसने ने पूछो जण कहो जातरो सोलंकी नकतू नाव चारणालो गांव अठे एवड़ गायों ले रायड़ा। अरे हाँ। अणे ही ए निकलिया पगे पगे जापरो भले ही देख ले। हाँ। गुआड़ में गायों जोवे। वाह। वो भतीजो जे कोई डांगड़ी माथे पग देर तोती बांध्योड़ी ढीली पड़ी। अरे। और ज्यां बयो नी पगां पगां। हाँ। गांव रे किनारे आयो जिते पग टिक गयो और होचो उतर गयो। हाँ। मुंजा हुक गया। हाँ। डांगड़ी खांडे घाली। वाह। इने बगावटे री टेम एवड़ाला चांदणो जगावे। जगावे। और कई दिवारी करे और कई चाय चढ़ावे। अरे, अरे। और कई खड़का ओगनावे के कुकर ओळो हुणीजे कोई रे। हाँ, ध्यान राखो थोड़ो। जिते ने हिनानी डांगो लियोड़ा रावता दीस गया। अल्लाह। मगजी गहलोत के चाय होई कि ना? हाँ, डोडा उतर गया अगला रही। हाँ, मैं रोवा कूको ए क्यों करी कूको अपा। हाँ। क्या गारंटी कर रहा था? जय हो। और हिनानी बचियो कोनी, ए हमादी देर आ गया। अरे। हमें लटका ही जने कूको आपो आया कौन कूकी। वाह। अब कई तो रुई नरमे में लुकियो और कोई खाळे लारे लुकियो। दीप जी ने कहो, थे ही लुक लो कठे। हाँ। कहो, बूढ़ा आदमी हो कठे थिड़ी कर पड़ो, खाळे में नहीं मरता ही मर। मरो। हमें भाई आ गया जिका तो जवाब देणो पड़ी, और तो काई है। जय हो। तोती अपारी बांधा अपिया, चूंदड़ी अपारी फाड़ी मो। हाँ। इन्होंने और काई खर्चो लागो है। अरे। लटकाई क्या? जवाब दे दिया कि तोती मां बांधी है तो हाजर तोड़िया और काई ऊंधो काम मो थोड़ी करियो। हाँ। दीप जी ने कह्यो। हाँ। मूल जी, के बो तांती बांध्योड़ो के हाथे डोंग खांदे बेरी। ए हे, हवे। इन्होंने पूछ्यो, रे भाई, थे ओ लीरी बांध्योड़ो को तांती बांधी जिको ओ डोंग दे रह्यो, काई खेल है रे? हाँ, काई बात रे भाई? के खेल की कोनी, मैं नखत बना था तांती बांधी नी। हाँ। जिका आया। आया। 3 बजे हने भखावटे। जय हो। और ईरो डंक चूस काळजे हूँ जेर काढ़ियो। हाँ। और कुपाली हूँ हास घेरियो। अरे। चेतो करायो और हुंकारो देर बैठो करियो और मोने कह्यो, पदम नाग खायोड़ो है, चंचेड़ता रिया। ए, नींद मत दिया ना, भोळावणो देर आया बटे। और चारणालो गांव बतायो, नखतू नाव बतायो। ए हे कान सिंह जी रा लड़का। और गांव रे किनारे हने मोने कह्यो, एवड़ गायों लेर आयोड़ो हूँ अठे। हाँ। मैं पगां पगां आया, थे कठे लुकाया जगह बतावणा पड़ी मोने। अरे। मूल जी हेलो करियो दीप जी ने, कह्यो, हमें एवड़ालों ने बुलाओ भाई। हाँ, आजो भाई। हगला ने भेळा करिया के नखत बना ओड़ा दर्शन कर लो। हाँ। अब हगला भेळा होया जने हिनानी ने पूछ्यो के भाई, यां में कोई है नखत बना रो चेहरो? के है। हाँ, हाँ। वो आदमी तो और ही होतो। अरे। एवड़ाला कह रे बेटे, वो नखत बना आया, ईरो डंक चूसियो, काळजे हूँ जहर काढ़ियो, मोने ही दर्शन में काढ़ने तो हेलो तो करनो तो, गांव रे किनारे में ही पड़िया था। जय हो। के नखत बना कोनी, शरीर छोड़ गया भाई। हाँ। धुणे री भभूति और तांती है। ए हे, वे तो भगतां री लाज राखण आया। अब हिनानी कहे भाई, न्याल कर दिया। हाँ। पण ई तांती रो काई करां? के काई भारा मरे तांती हूँ। अब म्हारो काई करणो है? हाँ। म्हारा एवड़े नी जगह कणक चिणा में चरी। हाँ। और थे मोने कोई लटकाओ नी जण मैं नखत बना ने कहर पड़ खड़ा द्यां। अल्लाह, अल्लाह, देखो धमकियां देवे। थे थारे घरे उतरिया। वाह। कहो बापजी, इते ही थोक है थारो नखत बना। हाँ। अब चिणा अर कणक बढे ज्यां एवड़ चरो। हाँ। और वो राते लंबी राग हूँ गावता नी जिको हुणो। ए हे, नखत बना। दादे रो हिलूको गावता। हाँ। हंगट पीड़ा होवे जणे हिलूको गावणो पड़े, बी हंगट फिरती होवे। हाँ। के भाईड़ा वो हुणावणो पड़ी के ई जिको दादे रे छावले गावणे पड़े। हाँ। जागण हुवे सिद्धों रो जणे गाईजे। अरे, अरे। के आज तो ईने पदम खायोड़ो जिके रे घरे छावले गावणे। हाँ, जागण देवणो। पछे घरो घर हरू कर दिए। अरे। एवड़ाला रे गोरी कर दिया। हाँ। एवड़ाला 4 महीना खीर और फलका खाधा ठाले बोला। वाह। गाल निकल गया, कुदड़ी आ गया। ए डिजाइन चेंज हो गया, कोन जाणे हिलते रू कमार आया। अरे, बी जागा। आज 40 साल, 39 में एवड़ लेर गया, 40 में जान बचाई सेनानी री। अरे। मगजी गेलोत परचो गावे, कई एवड़ाला पाछा भावडे में आवे। आवे। हर साल 40 में सिद्ध मारा, अरे महीनो भादरिये रो, अरे उन जगह आया रे एवड़ वाला पाछा दिया। अरे मगजी गेलोत सिद्ध रो परचो गायो। अरे अब की में आया नखतेश जी। गांव बीरासर में जात बिश्नोई ने पग मेरे खायो पदम नाग जी। पदम खायो, मेरी जान बचाई सिद्ध। अरे अब की में आया नखतेश जी। अरे अब की में आया नखतेश जी, भाव रख लाजो रे भेड़ो सिद्ध सुलगी, पापी नुगरा से दूर हो जावे जी। घणी घणी खमा नखत सिद्ध राव ने रे। बोले सिद्ध सुलगी महाराज की। जय हो। साल 40 महीनो भादरिये रो। हाँ। कीनी सेनानी री स्याय। स्याय। गांव पीलासर में परचो दियो। अरे पग में खायो पदम नाग। अरे। पदम खाएड़े री सिद्धां जान बचाई। वाह। अबखी में आया नखतेस, मगजी गहलोत सिद्ध रो परचो गावे, म्हारे हृदय बसो हमेश। वाह। मैं थाने सिंवरां सोलंकी सिद्ध राजा, म्हारी मेहर करी अवतार। जय हो। गांव पीलासर में एड़ो परचो दियो, 40 साल रे मांयने। हाँ। पदम खाएड़े री जान बचाई। बोले नखत सिद्ध बना की। जय हो। हमें भाई रामलाल जी एक हुण लो, पछे म्हारे बलदेव होणा है। आओ।